ओ बाबा थारी, ओ बाबा थारी हो रही जय जयकार, या सुन ली हमने गावरी जी। ओ बाबा थारी। क्लैरिटी नहीं आ रही साइड में, क्लैरिटी नहीं आ रही, क्लैरिटी नहीं आ रही। अपने बनाऊं? अपने बना। बोल मलिक साहब, बोल तपस्वी साहब, बोल मोम जामे बाबा की, बोल काली कंठी माता की, माता फूलमती की, माता चुनावी पंचामृत। राम बाबा राम, पंचामृत खाते मेरी बाबा। हाँ बाबा, ऊर्जा सारी भरी है। ठीक बाबा, मैं फिर वही आऊँ हूँ उसी लाइन पे। बाबा, इनका जो घर में नई देवता सै, हाँ। और जो इनके धुकण का वो ये धुका है जो, ये किस किस चीज पर के के खाण ले है, ये नादान सै बाबा, सादे भोले सै, इन्हें नहीं बेरा इस चीज के बारे में। कुलदीप। तो बाबा थोड़ा सा आप बता दोगे तो ये बेचारे उस राह पर चल पड़ेंगे। सारी बताऊंगा मैं कि के खाण ले सै। हाँ। ठीक है, मेरी बात सुन लो। हाँ बाबा। किसी बड़े ने नाक लगाई, उसी देखते आए। देखते आए बाबा, लेकिन आप पर इन्हें तो नहीं बेरा, डट जा, मैं बताऊं सूं। इन्हें तो नहीं बेरा कि जो मेरा थान बन रहा है, इसमें सै किमे कि नहीं सै, कि इन्हें जोत बत्ती लगाऊं सूं। हाँ बाबा, मैं यो बताओ। इन्हें ये नहीं बेरा, मेरी बात सुन ले, वो खाण का तो मेरे लेके चाहे कुछ भी दिए जा, मने के मतलब। हाँ। ठीक है, किसी बड़े ने लाग लगाई, उसी चीज ने दी। अच्छा। देखी, उसी बरती। ना देखते तो कुछ ना बरते। क्यों कह रहा है? इनने देखी भाई, मेरे नू नू होवे सै, जे नू चलते आ। पर एक यो होया करा, पकड़न वाली बात, वो नहीं पकड़ी। ठीक है, तू कह कुलदीप, जोत तो हर कोई लगा ले, ठीक है, रोटी तो हर कोई खुआ दे, पानी पियाण वाला भी तो हो। हाँ, बिल्कुल सही बात है। रोटी जोत तो हर कोई जला दे, पानी पियाण वाला भी तो हो। हाँ। कितने भी सै ना कुलदीप, हाँ? कितने भी सै ये भाई प्यारे यारे, हाँ। जोत तो लगावे सै, पानी तो कोई ना दे। हाँ, पानी ना दे। ना दे। नहीं। हैं? नहीं। कुलदीप, मेरी बात सुन ले। हाँ। तू भगत बता दे, खजाने के नाम बता दे। खजाने। हाँ। उसने डोर दी, नहीं पकड़ी। ना पकड़ी। ठीक है, हाथ टेका उस पर, टेका। हाँ। डोर नहीं पकड़ी तो आज उसके बेलवे बिरान। बेलवे बिरान हो रहे। बेलवे बिरान है उसके। घर का घर नहीं सै, दर का दर नहीं सै। गलत तो नहीं? हाँ। घर का घर नहीं, दर का दर नहीं। आज तेरे घर पड़ा तो काल किसे ना पड़ा सै। हैं? हाँ, नहीं है बाबा। ठीक है। ठीक बाबा। हाँ बाबा। मैंने ये नजर नहीं आया, काला चोर भी। ना बाबा, वो तो ठीक बात है, आप ये तो काला इनने सेवा भी करी होगी, जो देते आए, जो कितने भी दे दिए। ठीक है, मैंने तो काला चोर नजर नहीं आया। तो बाबा, ये कई देवता आला घर में है नहीं। नहीं सै भाई। तो ये किसके नाम का दे है बाबा? फिर ये कौन खास है, कौन नास है, वो नाम चाला करा दे बाबा, के बात? मेरी बात सुन ले, दीपे अंगारी कर दे, जोत आवे। आओगी। इनने कोई ने भगत भी ने कोई बताने वाले ने कि ये मंजूर होई सै कि नहीं होई सै। हाँ, सही बात। इनने कर दिया भाई, दीवे जोत आगी, म्हारा मंजूर हो। ये नहीं आज तक पूछी किसी से, ये लागा भी है कि नहीं लागा? बहुत बढ़िया। ये नहीं बात पूछी। मेरी बात सुन, बाबा, कोई बताने वाला ना, हाँ, ना बतावा। ये तने पीर की रात जगा दी, ठीक है, आए भगत हो जाएगी, मंजूर हो जाएगी, पर लगाने वाला भी तो हो। हाँ। हैं? ये बात है। हर कोई कह दे, पर लगाण वाला भी तो होना चाहिए। बाबा, ये बात है। तो फिर ये पाणी, ये ढाल सै जो बाबा, ये ढाल किसके नाम की दे है बाबा? कौन सी ढाल दे भाई? ये मीठी और फीकी ढाल दे है बाबा। जो इनके मन में बहम सै बाबा, वो बहम की कुंडी खोल दे इनकी। किसका के दे है बाबा ये? और जो ये टीकणा दे है वो किसका? सारी बताऊंगा। हाँ। एक के नाम दिया उसका भाई भगत का खजान। खजान दिया। खजान। एक उसने भाग तै देवता ले रखा था। ले रखा था कि नहीं ले रखा? बेरा नहीं है। भाई, ना, ना, बेरा बाबा। आप बताओ, कौन सा हैं? देवता? कौन था? हमने ना बताया। मेरी बात सुन ले। बाहर एक पौवा दे के आया करता। पौवा दिया करता था। नहीं पता। नहीं पता। मैं बताऊं। बताओ। साची बताऊं मैं। हाँ, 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 वही तो। गलत तो नहीं। हाँ, हाँ। कुछ कार्य किसी का कर दिया करता ना, वो जाया भी करता, जाया भी करता, घर घर का नहीं था। बाहर भी जाया करता। हाँ, बाहर भी गया सै। मैंने कहा, "एक तो घर घर का हो, नहीं।" हम तो बालक थे, हमने के बेरा? कुलदीप, बाहर के भी खूब काम करे। हाँ। करे काम। हाँ, खूब करे। बेरा तो होगा तन्ने। हाँ, ये तो है। फिर कुलदीप बाहर के भी काम करे, किसके लिए करे? करे नहीं। कुलदीप, यही बात। छोरा होगा तो छोरा होगा। हाँ, न्यू की न्यू है। और खिलाया भी एक के छोरा। हाँ। खिलाया भी। हाँ। बता दे किसके खिलाया? तेरे बगल में खिलाया। और तो इतनी बात तो याद नहीं बाबा। कुलदीप, छोरा भी खिलाया। खिलाया बाबा, ठीक है। तू कह दी, मैं तेरे इसके सेवादार ना आके भाई छोरा होगा तो छोरा होगा। ठीक है बाबा, मान ये बात का। शायद ये करता हो, रात जगह तुझे। हाँ, मान ये बात। अब ये चीज नहीं हो रहा है। पर बाबा, पर बात तो हमारे ध्यान मेरी बात सुन ले। हाँ, कुलदीप, हाँ। वो किसी पे भी काला, ये उसने भाग का दे रखा था देव। अच्छा। ठीक है, इतनी बात सुन, कोई बूढ़ा बैठा हो ना एड़े, वो सामने बता। नहीं बाबा, चीज तो बता, के चीज? मैं बताऊंगा, मैंने क्या कही, कोई बूढ़ा बैठा हो ना, तुमने इतनी जानकारी नहीं सै। बाबा, बताओगे तभी तो जानकारी होगी। कुलदीप, एक परेत लिया था उसने। परेत? हाँ, हाँ। मान ली बात। बता दे, नहीं लिया था? हाँ, मान ली बात। गलत तो नहीं कही कुलदीप? हाँ, ठीक नहीं बाबा। परेत लिया था बाहर तै, बता दे, नहीं लिया? हाँ, हाँ। लिया वो परेत। राह लगती बात है। हाँ बाबा। पूरी तसल्ली है नहीं, बाकी नहीं है, परेत लिया था जिसका काम लेता। हाँ। कुलदीप, के कहे जो राह लगती है, पूरी बात नहीं मतलब। मतलब हमें पूरा ज्ञान नहीं इस बात का। इतना बोलना ये बात है। हाँ। बाबा, इन्ना नहीं बेरा इस बात का, लेकिन हाँ, इन्ना नू बेरा है कि परेत था। परेत था, लिया था। मेरी बात सुन, क्या देखना, परेत में इसमें घुस, इसमें घुसा सै। हाँ। मुझे नहीं घुसा तो। हाँ? ना, ठीक करे। हाँ, ठीक है। हैं? एड्रेस में घुसा भाई, घुसा सै। हाँ। परेत तैनू कह दिया करता भाई रे, जो काम करवा दे, वो काम। हाँ। हाँ, काम तो दे था, उनकी हमने की। हाँ, हाँ। कुलदीप, हाँ, बाबा। उसके लाडू हाँ। और पौवा चढ़ा। पौवा उसका परेत का। हाँ। वो किसी जोड़े में भी लाया था बाबा या? नहीं, कुलदीप नहीं। अकेला था? निरोड़ था। निरोड़ था। जोड़े में लगाता ना, निरोड़ था कि नहीं भाई? हाँ। देख कुलदीप, हाँ। मेरी बात सुन ले, अगर जोड़े में लगाता ना, आज ये में बैठे नहीं पाते। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, भला हो। ये बैठे नहीं पाते। हाँ। भला होता इनका। हाँ, बस यही बात है। भला होता। हाँ। और यो ही मन की गुंडी थी इसकी। हाँ, बता दे। बस बात यही। यो ही मन की गुंडी थी। हाँ। भला होता, जोड़े में लाग गया तो उनके जोड़ा सबका बनाया। हाँ। होक्का चिलम, इसका भी जोड़ा बनाया। हाँ। ठीक है, कुलदीप में जोड़ा बना देता ना। हाँ। हाँ, ये दिन नहीं आते। हाँ, ये दिन। खजान में तो है वो यो नाश नहीं होता। यो नाश नहीं होता। हाँ, घर का यो नाश नहीं होता। नाश नहीं होता। बाहर चलाया, ठीक है। हाँ। कुलदीप, इसकी मन की बात बताऊं भाई। हाँ। यो बाहर जाया करता ना, ऐसा हो जाता था, घबरा गा। हाँ जी। हाँ, गलत तो नहीं कही? ये तक रहा, मेरा तक घबराहट। हाँ। कुलदीप, हाँ बाबा। मन की बात बताया करो। हाँ, हाँ, घबराहट इतनी भी है बाबा। ठीक है, घबरा के तुम दुरुस्त। हाँ। बता दे। ये भी है बात। बाबा, ये भी है बात। पर क्या ये खत्म होगी? ना, ना बाबा। ठीक है। कुलदीप, इसमें जोड़ा मिल जाता ना, ये बर्बाद होता कुलदीप। माता धूतणी किसकी गेल आई थी भाई? माता धूतणी पे नहीं कर। आई सै। आई सै। हाँ। तो कल्याण वाला थे। किसकी गेल आई भाई? उस इन्नै ना बेरा बाबा। खोल के बता बाबा, आप। पूड़ा किसका चढ़ा करता? हैं? पूड़ा। पूड़ा कौन सी है? दूधली में यो पाथरी वाली, पाथरी वाली। पूड़ा किसका दिया करते थे? चुकांदड़ का। डट जा, खुद ही बड़े बात लाऊंगा मैं सारी। बड़े बात लाऊंगा। ठीक है, ठीक है, चौगानण का दिया करते। हाँ। ठीक है, इनने दे दिया चौगानण का, मान ली मेरी बात। है? हाँ। भगत ने भी चौगानण का दिया होगा। 200 ने दिया करता भगत चौगानण। 200 ने दिया करता। एक का बेरा। म्हारे आगे तो महाराज एक ही दिए। हम तो छोटे छोटे थोड़े थे। हमने तो एक ही देखा था। और वो ले जाना हमने तो। एक का देता। एक का देता, देख मैं बताऊंगा। हाँ, बताओ फिर बताओ। कुलदीप, वो माता दूध के अंदर कितना आई? हाँ। बताओ कौन? किसे में चीज कूदे थी। हाँ। ठीक है। हाँ। उसने वचन लिए, उस भगत ने। हाँ। उस भगत ने वचन लिए हाँ। कि देख, मैं तन्ने जिब तेरे काम लूंगा, जिब दूंगा तेरा, हाँ। और ना तो नहीं दूंगा। हाँ। ठीक है। ओके। उसने लिए, हाँ। ठीक है, लेके न्यू बोला, मेरी सूंड में मत रड़िए, अपने बारे बारा। कुलदीप, हाँ बाबा। वचन लिए उसने, और वो बेटी ठीक हुई। गांव में कोई बूढ़ा बूढ़ा हो तो मैं हाँ भरवाऊँ कुलदीप। ना। बाबा, ये इधर बात कूद रहे, जब इनने ना बेरा, हाँ। बात वो बात कूद रहे बाबा। ठीक है, हाँ भरवाऊँ मैं। वो बेटी ठीक हुई। हाँ, घणे ठीक करे हो। बता भाई। ठीक तो घणे करे, यहाँ पर नहीं होना बेरा के चीज थी, के ले रहा। बेटी में चीज थी भाई, बेटी कौन सी ठीक करी थी बता? ये गांव में भी जा था, के बेरा किसका क्या हटे, क्या होता, किसका की करते था। रोला इस बात का। कुलदीप। हाँ बाबा। खड़ा क्यों से? बाबा, वो फोन देखते हैं। हैं? चार्जिंग लगा रहा था फोन। फोन की ना क्या भाई? बाबा, ये संदेशा देने वाला। अच्छा, अच्छा। मेरी बात सुन ले। इनकी लाइन बिगड़ रही है सारी। बिगड़ रही है बाबा। बिगड़ रही है जी, बेटा। सारी लाइन बिगड़ गई। कुलदीप, मेरी बात सुन ले। हाँ। न्यू कहा करे, तो जिसी किसी भगत ने बताई, उसी लाग लगा। अच्छा। किसी ने कह दिया ना, रे लाडू रोक दे उसके, तो लाडू रोक दिए। ठीक है। बावड़े से। हाँ। बावड़े से। अनजान से बाबा। हाँ। सादे भोले आदमी से। किसी ने कही लाडू दे रहे इसके, लाडू दे दिए। इनने बेरा लागे थी भगत के करवा। हाँ, ना, इनने बेरा लागे थी ना। नहीं। उनकी लाइन बिगड़ गई। तो बाबा बस ये होए तो बूझना। मेरी बात सुन ले। बस। लाइन बिगड़ी से, और लाइन बिगाड़ी किसने? तो भगत। हाँ। ठीक है, उसने फिर जाता जाता सुधारने की कोशिश करी, पर डोर नहीं पकड़ी, डोर नहीं पकड़ी। हाँ। सुधारने की कोशिश करी। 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 और कही भी बात कि मैं मर जाऊंगा, सारे वेले वीरान होंगे। हाँ। और कही जो बात कुलदीप, कही, मेरे ते कुछ कही। कही होगी बाबा, कही। तू बोला, मैं जाऊंगा ना, थम न्यूए जुट बैठोगे। बता दे, नहीं कही होगी। हैं? क्या कह गया मरता मरता? महीना 20 दिन को बीमार रहे। डट जा भाई, आगे मत चाले मेरे ते। मेरे ते मत आगे चाले बिल्कुल भी। ठीक है, ये बात मेरे मुंह ते सुथरी लागी, तेरे मुंह ते नहीं लागी। उसकी छाती पकड़े राखी कुलदीप, उसकी छाती पकड़ी राखी भाई। हाँ। छाती में दर्द बताया करता। बताया करता छाती में दर्द। हाँ। हाँ? कमर में बताया था जी। ना भाई, छाती में बताया। कमर में उसका कोमड़ा था। छाती में दर्द बताया करता? क्या हो? बताया करता। बीमार होया तो छाती में दर्द ना करे। मना ना रे। पागल है क्या? हम पागल है। तने बेरा, हमने बेरा है। अच्छा, बीमार और किस होया तो? ए, कमर में वो तू चुप रह। तू हमारी बात है, हम बूझ रहे हैं। ठीक है। हाँ। इस बात का अपना ज्ञान नहीं बाबा। इतना ज्ञान नहीं, तुम्हारे तो ज्ञान से। हाँ। मेरा आगे आई, मैंने बताई। हाँ, ना, बोलो। उसके महाराज। डट जा भाई। बता। महाराज आले डट जा। हाँ। ठीक है, छाती में दर्द रहा करता, छाती में दर्द गया कमर में, ठीक है। अच्छा। खाट में गिरे रखा। हाँ। गिर रखा कि नहीं? जो आ सके नहीं। हाँ, गिरे रखा। उल्टी पड़ा करती। हाँ। पड़ा करती कि नहीं उल्टी? हाँ, उल्टी। हाँ, पड़ी। बड़े बात लाऊंगा मैं। हाँ, हाँ। पन्ने से खोल दूंगा। हाँ, उड़े घुमा दोगे आप, हमने भी रहना। हाँ, हाँ। उनके एक बार मुंह तै खून आया। आया था जी। आया होगा। हैं? आया। आया, बोल भाई कुलदीप। आया। हैं? गलत तो नहीं कही? ना, ठीक है। कि छाती में किसी ने पकड़ ले सै ना, तो खून नहीं लिकड़े सै। हाँ। कमर के दर्द का, छाती का के मेल, मुंह का? बता दे, तने कही छाती में दर्द नहीं बताया करता। कमर में दर्द होता तो खून का मतलब के? इन्हें बता दे, गुमड़ा हो। छाती में दर्द है तो भाई खून आओगा। हाँ, गलत तो नहीं? ठीक है। गुमड़ा बताया भी इनने। हाँ भाई छोरे, गलत तो नहीं? इनने गुमड़ा बताया। हाँ। गुमड़े का और खून का के मतलब? कमर में देखे ना। गलत तो नहीं कही? ना, ठीक है बाबा। गुमड़े का और मुंह कान का खून का मतलब ही नहीं। ना, ठीक है। मैंने कही थी ना, मैं हिला दूंगा। हाँ, हाँ। ये छाती पकड़ रखी थी ना, कई बार सांस भी नहीं आया करता। अच्छा। बूझ ले। न्यू बात सै जी। हैं? हाँ। दीप। हाँ बाबा, ठीक कह रहे हो। हाँ, ठीक कह रहे हो बाबा। गलत तो नहीं कही भाई? हाँ। नहीं, सही बोले। भगत जी कौन है? बाबा, यो कुलदीप, वो भी आपे में नहीं गया। आपे में ना गया वो। वो भी आपे में नहीं गया। आपे में गया। कुलदीप आपे में नहीं गया, वो भी तकलीफ में गया। तकलीफ में गया, मरण का ना था वो। देख, आगे मत चाले मेरे ते। हाँ बाबा। तू ये बोल दे भाई, फिर जो ये बोलता रहेगा, वो ना, ना, ना। बाबा, हमने न्यू नहीं बेरा कि वो क्या है ना गया। बुलवाया कि नहीं बुलाया? बुलाया? हाँ, बुलाया था। ठीक है। हाँ। साची हाँ भरिए कदे, फिर मैं चले जाऊँ, कदे भाई, ये बात न्यू नहीं थी, यो थी। हाँ भाई, बता दे भाई। हाँ। बुलाया था, हम छोटे छोटे थे, हमने इतना ज्ञान नहीं। बाकी बुलाया। बुलाया, बुलाया, बुलाया। ठीक है। तुम भी भगत बुला दिया। मैं बोला, वो भगत भी आ गए, क्या भगत बना जाऊंगा? ये बात कही थी कि नहीं? हाँ, कही थी, कही थी। बता कुछ भी। कही थी बाबा। ठीक है। कुलदीप, हाँ, वो कुछ कार्य करके गया भगत। अच्छा। उल्टा नहीं आया। उल्टा नहीं आया। वो भगत जो बुलाया था, वो दोबारा गया है घर? नहीं आया वो। गलत तो नहीं कही? ना। जब कार्य सीधा कर देता वो तो बुलाते नहीं। हाँ। हैं? हाँ। यो भगत है तो दूर की चाह। यो कार्य सीधा करेगा तो 10 बार पूछेंगे इसमें। ये बंदे उस भगत पे पर्चा लगा। हाँ, सही बात है। ठीक है? बोला। ये पर्चे लगाने वाले काम ही नहीं करे। बुलाओ, बुलाओ। ठीक है, मेरी बात सुनिए, इसने भी कई रात जगा लिए, कई भगत आ लिए होंगे। हाँ। न्यू भी नहीं हुआ। कई बार रात जगा ली, कोई बात ना जगाता यो। हाँ, काफी दिनों से। ठीक है। हाँ। किस कारण भला हो जा, मेरा कुकर ना कुकर भला हो जा, दुखिया की मैं बावली। हाँ। भला हो जा, पर आवे सै, कड़े लूट कर जाते रहे। बता दे। हैं? लूट के आवे सै, चले जा भाई, हो जाएगा, आराम हो जाएगा, दोबारा उल्टा आता ही नहीं। बता दे, आ लिया हो तो। जो भगत एक बार आले कुलदीप, वो दोबारा नहीं आता। नहीं आता। आवे सै भाई। नहीं आता। अरे यो भगत आओगा भाई। जा, यो भगत ने भेजूंगा। ठीक है बाबा जी, भारी भरोसा बाबा। इस भगत ने भेजूंगा भाई। आपके सारे तो हमारे काम आपके तो पत्थर, जो आपने कह दियो, पत्थर की लकीर है बाबा। कुलदीप, हाँ बाबा। उसने लाइन बिगाड़ दी। अच्छा। ठीक है, लाइन बिगाड़ दी कुलदीप, डोर दी थी, पकड़ी नहीं। अच्छा। हाँ, नहीं। डोर देगा, पकड़ी नहीं। ये तो डोर कट गई। हाँ। ये तो डोर कट गई। ठीक है, अगर जिबे डोर ने पकड़ लेता ना, तो सुधार हो जाता। जड़े ये इतने निवाड़ नहीं, इतने आदमी बैठते, ये आदमी नहीं बैठते इतने। बाबा, वो बताओ ना, इनके घर में के है, के ना है, के लिया करते, के ना, वो बताओ। वो घणे धोखे जा रहे हैं। खजाना घणे देवता धोक रखे, कौन कौन से है, कौन ना? मैंने के कही थी, कुलदीप डट जा। हाँ। मगर नया देवता धोक लिया। कही थी, ये बोले, नहीं। हाँ। यार। आई बावरी। यहाँ पर हमने नहीं करा बाबा। आया बावरी। हाँ। आया सवड़ सिंह बावरी। हाँ। कदमी तो केसर में ठाए है। हाँ। खूब चाबक ठाए। हाँ। खूब मेड़ी परसी। हाँ, न्यू की न्यू है। खूब मेड़ी परसी कुलदीप। हाँ। और मैंने बूझा नहीं आए। न्यू कह दिया था, भीत में आग लागी तो लागी सै। हाँ। बता दो, नहीं लागी हो तो। हाँ, सही है। सवड़ सिंह ने बता दे, कच्चा चाबक ठा लिया। हाँ, नहीं जी बाबा। सवड़ सिंह ने कच्चा चाबक ठा लिया? नहीं ठाया। नहीं ठाया सवड़ सिंह ने। नहीं ठाया। नहीं है बाबा। कोई गलत तो नहीं करी? ना, ठीक है बाबा। सरसी में नहीं ठाया था। केसर में ठाया था। छह बर ठाया। शुरू तै कदी मियाँ आई चालती ले। ठीक है। एक अगर जुट रहे हो ना घर में, और दूसरा तीसरा को आग लगाना ताईं, तो आग लगावे सै। हाँ, लगा। ठीक है, उसके मुंह नहीं तो उसके मुंह, उसके नहीं तो उसके मुंह। भाइयां भाइयां की नहीं बनती, ये बैठे, पूछ ले। कोनी बनती। ये भाई बैठे, इनकी नहीं बनती। एक दिन राजी हो सैं, दूसरे दिन बिगड़ जा सैं। हाँ, बनती नहीं है। ठीक है। और कुछ तो अभी आई कोन्या। बनाने की कोशिश करते हैं। मैंने कही, कही भाई, भाई, मैंने ना बनती बाबा, ना। जो ये तो कहानी है, जो ये तो चीज का है भाई, कौन सा देवता नाराज है, क्या कहानी है, क्यूकर लाइन चलेगी, क्यूकर मैं सारी लाइन बताऊँ। इसने ठीक करनी ही बात है, ठीक है? शास्त्र में। या तो कोई सभी चादर चल ठीक है। बोल बली साहब, बोल कदर साहब, बोल मोम जामे बाबा की, बोल काली कंठी माता उतनी माता फिल्म की माता चुगानी की पंचायत में राम। राम बाबा राम, पंचायत मत्था टेक ली बाबा। हम लगाया था कि नहीं लगाया था? बाबा लगाया था। हाँ, तो बढ़िया। इतनी बात तो मैं देर क्यों लगा सकता? बाबा थोड़ा समझण का फेर है। ठीक। अच्छा। अनजान है, बालक है, मेरी बात सुन ले। है नहीं। हाँ, इसी बात है, आप बुला रखे हो। भगत लगाया हो, लगाया। आराम नहीं सै भाई। गलत तो नहीं? भगत लगाया था, आराम नहीं है थारे घर में, नहीं है ना? ठीक है। हाँ, बाबा। लाख अगर खाका बना दिया, ठीक है। हाँ। एक कुलदीप, हाँ, बाबा। परछाई सी रह सै भाई घर में। घर में कोई परछाई दिखाई देती है? गलत तो नहीं? ना, ठीक है बाबा। ठीक है, वो आज तो ना दिख रही भाई परछाई। मैंने कहा, काल से दिख रही, परसों दिख रही, कितने दिन हो गए तेरे बाप ने मरे? 20 साल हो गए। 20 साल की तै दिख रही सै। 20 साल होगी कुलदीप। 20 साल से वो परछाई। गलत तो नहीं है? ना, ठीक कह रहे बाबा। 20 साल हो गए भाई परेशान होते होते। हाँ, हाँ, कर रहे बाबा। ठीक है, हाँ। जी बाप था ना, कि तो सारी लाइन पटा बाज रही थी। ठीक है, ये मेरी बात सुन ले, कदे बहू ने पकड़ ले है, पकड़ ले सै के नहीं? हाँ। ठीक है, कदे बहू ने पकड़ ले, कदे बेटा ने पकड़ ले, कदे बेटी ने पकड़ ले। सही बात है। ठीक है। किसको, किसको पकड़ा है? बेटी का तो कभी कुछ हुआ ही नहीं। चलो, कोई बात नहीं। कुलदीप के क्या बेटी के कुछ नहीं, डट जा भाई। कुलदीप मैं बताऊंगा। देवता बताएंगे। ठीक है, तू ना क्यूकर करे सै। बेटी के पेट में दर्द रह सै भाई, पेट डुआ के। फिर तू क्या भाई, वो बेटी के कुछ होता ही नहीं। अगर वो पकड़ा होया। गलत तो नहीं कही भाई? और के वो थोड़ी नू नाचेगी थोड़ी। मने एक तो नू कही हो भाई, कूदे बेटी। ना। गलत तो नहीं कही? हैं? परछाई की कह रहे थे ना वो। वो परछाई ही अपना असर दिखाती है। पकड़ना क्या होता है कि भूत प्रेत तो नू ना बुड़कारा भरता, वो दर्द पात करता है शरीर के अंदर वैसे। कुलदीप। हाँ बाबा, ठीक कह रहे हो। रात की नींद गई और दिन का चैन गया। सही बात है भाई। ठीक है, रात ने नींद नहीं आती, सोचे जाता, सोचे जाता रह जा, दिन निकल गया। ठीक बात है। हाँ बाबा। दिन निकल गया सोचते सोचते। हाँ, ठीक है। निस्तारा नहीं हो लिया। एक भगत नहीं लगाया इसने, एक और आया। और भी आए थे, आए थे बाबा। कुलदीप, मैं जो कह दियो, कह दी पत्थर की लकीर सै। हाँ ना बाबा, यकीन है भारी। ठीक है, एक और आया, एक ने बोला, भाई, कालखा है। कही थी, किसी भगत ने कालखा बताई थी। किसने कालखा? कोई किसी आपके घर में कोई कालखा बताई थी भगत ने किसी ने? भाई, थारे घर में काली है। काली तो है ही ना। काली नहीं, कालखा, मरघट की कालखा। डायन। डायन। डायन, मेरी बात सुन ले कुलदीप, एक बीरबानी की परछाई बताई भगत ने, ठीक है, उसने कुलदीप इनके बात समझण के हेर फेर सै, वो कालखा ने कहा, भाई कालखा सै भाई तार लूंगा, तार लूंगा। उसको मरघट की कालखा बोलते हैं, कोई लेडीज दिखाई देती है ना तो। एक ने कुलदीप मेरी बात सुने, उतारा भी करा था। उतारा होया था। होया था। ठीक है, उतारा नु करा भाई, हो जाएगा, आराम हो जाएगा, और दुगना तकलीफ होगी पूछ के। और दुगनी होगी थी उतारा तार से। और दुगनी होगी थी, मेरे ते पूछ। सही बात है जी। हैं? गलत तो नहीं? यो तो सोच सोच के बोले सब। हाँ ना, ठीक करे बाबा, ठीक करे। और दुगनी होगी। होगी, होगी। ठीक है, हाँ। आपस में नहीं बनती मियाँ बीबी की। नहीं बनती ना, ना बनती बाबा। गलत तो नहीं कही? ना, ठीक कही बाबा। ठीक है। हाँ। एक पुरानी बात बताऊंगा कुलदीप। बताओ। इन्हें याद हो तो। हाँ। अरे मेरा पूछा, मैं पूरी रात काट दूंगा। 10 साल की बताऊं, 20 साल की बताऊं, 70 साल की बताऊं, बोल। ना, ना, जो आपका आगा वो बताओ बाबा। के नाम है पिसनहारी का इसकी? के नाम है घरआली का? हाँ? चंद्रकला। चंद्रकला। चंद्रवती। चंद्रवती। मेरी बात सुनिए, हाँ बाबा। कुलदीप। हाँ बाबा। जी वो ब्याह लिया आई ना, हाँ। ब्याह लिया आई, जिब भी गड़बड़ हो गई थी। हो गई थी भाई। तेरे घर में ब्याह लिया आई जब गड़बड़ हो गई थी। ध्यान कोना बाबा, ध्यान कोना बाबा। और किसका ध्यान होगा भाई, तेरी गल इसके बहू आई थी और किसे का आई थी? क्या सी गड़बड़ हुई? अरे कोई परेशानी आई थी उसके अंदर, उसमें चक्कर आते हैं मेरे। चक्कर आई थी फिर। फिर घबराहट होगी, बूझ ले। वही थी घबराहट। घबराहट होगी। बुखार, तेनू को बता दे, बुखार होगा, बुखार होगा, आते पड़ेगी, बता दे भाई। होया था ना ये? हाँ। हाँ, ठीक है, कह रहे बाबा। कितने साल हो गए भाई तेरे ब्याह ने? 23 साल हो गए। 23 साल की बताई कुलदीप। 23 साल। हाँ, 23। 23 साल की पूछा बताई। बताई बाबा, हाँ? बताई। 24 हो गए बाबा। चलो। मेरे लगे कितने भी हो गए। 23, 23। मैंने पुरानी बताई भाई। पुरानी बता दी बाबा। हाँ? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत अच्छे। बहू आई, गड़बड़ होगी। होगी बाबा। गड़बड़ किसी? बालक बच्चे की गड़बड़। अच्छा। होई थी जी, होई थी बाबा। बता दे। होई थी। गलत तो नहीं कही? ना, ठीक कही बाबा। मेरी बात सुने, ये भी पहले कौन सा था भाई, छोरा था, छोरी थी? बड्डी छोरी है, बड्डी छोरा। छोरी। छोरी है, छोरी बहुत कष्टां से हुई भाई। कष्टां तो हुई थी ना, हुई थी। बहुत कष्टां से हुई। हुई थी बाबा। भगवान के देन ते दे दी। हाँ। बता दे भाई। हैं? ठीक करे बाबा। छोरी हुई, मूळा में हो रही से, नीली होगी थी। हो गई थी नीली। मूळा में हो रही है वो छोरी। चिड़चिड़ापन रहा है। ठीक है कुलदीप, नाटै है, मैं याद दुआऊंगा। हाँ, दुआ। नाटै कुकर है? जो कह दी, जो कह दी, पत्थर की लकीर। हाँ, वो तो बारी में। लड़का हूँ। बैठ जा भाई, के क्या है? देवता बताओगा। के क्या है जो कुलदीप? वो कह रहा बाबा, वो लड़का होया, मूळा में तो लड़की ना होई। मेरी बात सुन ले, बीरबानी के कुलदीप हाथ पैर सूज गए। सूजे गए? नाटै बाबा। नाटै है? कोई ना, मैं याद दुआ, तुम तो नहीं रहा है। हाँ, दुआ, याद दुआ। एक बारी कुलदीप, वो छोरी पकड़ी थी, बीमार हो गई थी तगड़ी। वही थी भाई, वही थी बाबा। लात लाई। ठीक है, और पुरानी भी याद दुआ मजी वही थी। इसने याद हो चाहे नहीं याद हो, मन्ने याद से। ठीक है। कुलदीप सोते आनी है ना, सोते आनी, पीसन आनी का क्या नाम लिया? चंद्रवती। चंद्रवती। मेरी बात सुन ले, सोते आनी इसी घबराहट हो जाता, कई बार सुन्न हो जा। हो जा भाई। हाँ, हो जा बाबा। ठीक है, सुन्न हो जा कई बारी। ठीक है, दवाई भी ले ली, डॉक्टर आता है, गलत तो नहीं? दवाई डॉक्टर से खूब खा ली। बता दे, नहीं खाई हो? खा ली। ठीक है, इब्बी भी परेशान से, बूझ ले। इब्बी है परेशान। छाती पकड़ राखी से, बूझ ले भाई। हैं? ऐसा ही है। छाती में पकड़ राखी से, छाती। ठीक है बाबा। ठीक है, कई बार तो कती हल्की सी हो जाए, कई बार न्यू कह भाई पत्थर सा टेक दिया, खाली, खाली, खाली। बता भाई, हैं? हाँ, ठीक है बाबा। तो बोल सोहन सिंह बावरी के, बोल भाई। बाबा, बुलाओ सोहन सिंह बावरी ने, आपने बंद कराया साज। ले ले भाई साज में। बाबा, बावरी ने बुला रहा, सही बुझा दे के जाइए। एक मिनट। ये क्या है भाई? एक मिनट। देख, बाबा कुछ ना, बाद में बात। सारी सही देखता है। तेरा सामने बाबे वारी भरोसा मेरे वीरे। तेरा सामने बाबे पिता राज भी मेरे वीरे। तेरा सामने बाबे उड़ता दाना मेरे वीरे। तेरा सामने बाबे बेटा बोलावा मेरे वीरे। तेरा सामने बाबे पिता सती बन गई। बोल धार के बंगाल की चांदनी चौक की भी माता ऊंटनी माई मसाणी फूलमदे देवी की। पंचायत ने भाई राम राम। राम बाबा राम, पंचायत मत्था टेक रही। हाँ भाई, ठीक ठाक हो? हाँ, ठीक ठाक। हाँ भाई, ठीक ठाक हो? जाणे सै के नहीं जाणता मन्ने? सवल सिंह बाबू, ये मत जाणे सै के नहीं जाणता मन्ने? हैं? हाँ भाई, नहीं जाणते मन्ने? सवल सिंह बाबू जी। जाणता कि नहीं जाणे? जाणे है बाबा। फिर? आपने ना जानेंगे तो फिर किसने जानेंगे? आ लिया लाइन पे के नहीं आया? बाबा, तेरा जिसा भी सा बाबा गुणगान कर रहे बाबा। मेरी बात सुन ले, हाँ। कुलदीप। हाँ। इसके के काम नहीं बनाए मन्ने, बूझ भाई। सवल सिंह बाबा ने तेरे के काम नहीं बनाए? सारे काम बनाए के ना बनाए? बता भाई, मन में नाम लिया करता, बता दे। तो खुल कर बोलो यार। बनाए ना। कुलदीप, मन में नाम लिया करता, तो कहते भीत में खड़ा होया, बड़ा खड़ा हो जा, भीत में खड़ा होया, तू बूझ ले। होया? नहीं होया, भीत में खड़ा होया। वही बावरी। तो बाबा फिर भाई के चूक होगी तो इसके घराले परेशान हो रहे, पूरा परिवार परेशान हो रहा। कुलदीप, न्यू कहा कर, करनी के कारण, कुछ इसकी करनी, कुछ करनी के बाहर। अच्छा। ठीक है। के करनी कर दी बाबा? मेरी बात सुन ले। के गऊ काट दी? डट जा। अच्छा। जी, मन्ने भगत आवेंगे। ठीक है। भगत आके न्यू बोले, भाई, ठीक चाल रे, ठीक चाल रे, इसी तकलीफ नहीं होने दी थी, बूझ ले, होने दी थी। हैं? फिर कितने भगत बुलाए, उतना दुगना करा सै, मेरा नाम वो है सपड़ सिंह। सपड़ सिंह का सपड़ सिंह। इधर हो। भाई, कितने भगत बुलाए ना इसने, और दुगना ठोका भाई। यो ए चढ़ सा भाई। बता दे, नहीं ठोका तो। हैं? और बुला ले भगतां ने, और बुला ले भगतां ने। तो बाबा, एक तो भला करो, इब ना बुलाओ, आके तो मत्था टेक ले, पर इब ना बुलाऊं। और तेरे पे भारी भरोसा सै मन्ने। हाँ। तो क्या? अरे मेरे सवल सिंह बावरी, मेरे घर का होने के बाद तू, हैं? ऐसा काम कर रहा है तू? कुलदीप, मेरी बात सुन ले। गलती माफ कर दे बाबा। गलती माफ कर दूं? हाँ। ना बता ना। ना, तू घर का देवता, तू धर्मी देवता, तेरे सदा धर्म कमाए मेरे बाबा सवल सिंह बावरी। हाँ भाई छोरे, नहीं जानता मन्ने तू भी। जाण के बाबा, हाँ? मत्था टेक लिया बाबा इतना भी। के और बिरान कर दूं बेल में? हाँ बाबा। और कर दूं के बेल बिरान? हाँ बाबा। बाबा देखे, धर्मी देवता है तो ऐसा काम ना कर, ऐसी सोच मत ना ले। मेरी बात सुन ले कुलदीप। हाँ। सोच आपे ने दुआई, आपे ने दुआई। एक बोतल फूटी इसकी। फूटी थी भाई बोतल। हैं? बूझ भाई, कितने साल की बात है? कै साल पुरानी है बात, में बोतल फूटी थी वो। बता भाई। भाई, घणी कितनी? 10 साल, 5 साल, 2 तो बोल, सेवादार के बोल भाई। बोल मौलवी साहब की, बोल मदर साहब की, बोल मोमजामे बाबा की, बोल काली कंठी माता ऊंटनी, माता फूलमदे की, माता चुगानन की, पंचायत ने राम बोल। राम बाबा राम, पंचायत मत्था टेक लो। बावरी भेजा था, की बात है? बाबा बावरी के बोलो, बावरी हांगा जोरी करके गया बाबा। हांगा जोरी करके गया? हाँ, न्यू कहा था भाई और भगत बुला ले, और बुला ले। मैं ही सूं बस। बाबा ये धर्मी देवता होकर भी इसे काम करे घर में बाबा। और बाबा न्यू कहा, अगर गलती सलती किस तरह होती, तेरा बेटा बेटी है बाबा, माफ भी करी जा है। ओके, माँ को दबा के लाओ, कि नहीं? ना बोला, हाँ, ला भाई, भी ले आए बाबा, 1 मिनट में ले आए बाबा। जा रहा बेटा, खड़ा हो जल्दी। और वो तमाकू धरिए, लौंग ना करिए। ले आओ बाबा। कुलदीप। हाँ बाबा। देख, लैन इसकी आज तो नहीं बिगड़ रही। कई साल हो गए बाबा। ठीक है, आज से नहीं बिगड़ रही। हाँ। कम से कम 20 साल हो गए। हाँ। ठीक है। टू ठस, टू ठस होते होते 20 साल हो लिए, घणा हो गया। हाँ बाबा। बोलिया के नहीं? हाँ, बेल में बिरान हो रहे बाबा। तो मुंह पे तो कती ना बोलता, ये तो नाश ए, मुंह तो बोला करो यार, हाँ ना में के यार, तम तो कती गुंगी का गुड़ खा रहे हो यार। क्यों, मैं जवान कोनी इसके? अरे घर थारा सा, अपने घर वाला चिल्लाओगे तो कहाँ चिल्लाओगे? सरकार जी पैसा लगा रखा है, किस नाम का लगा रखा है? तम अपने देवता का बात नहीं कर सकते तो किस तरह करोगे यार? कौन से देवता? ये भीत का सेवादार है, सवल सिंह बावरी यादव, उसके बारे में पूछ रहा कि सवल सिंह बावरी के कह गया? अब बता बाबा का, कि बाबा वो तो नू कह गया था, मेरे बेलवे बिरान कर दिए, तो बाबा उसने मना होगा नहीं? तो आप कहोगे मुंह तो अपने मुंह तो, मेरे मुंह तो सुनोगे। कुलदीप, मेरी बात सुन ले। हाँ। ये कितने भगत आए, इसने गुमराह बना के। वो तो ऊपर दिख रहा है बाबा, हमने पहले ही। लूट के ले गए। बता दे। दिख रहा है वो तो। लूट के ले गए भाई। नाम गिरधारी लाल धर रखा है। ठीक है, लूट लूट के ले गए। ठीक है, एक ने कुलदीप, कुलदीप, हाँ बाबा। एक ने पाणी पढ़ के दिया था भाई। दिया था कोई पढ़े था पाणी, दिया था बाबा। पता भाई? हाँ, दिया था। गलत तो नहीं भाई पंचायत? हाँ, ठीक है, ठीक है बाबा। हाँ? बाबा, ठीक है बाबा। पाणी पढ़ के दिया भाई, ठीक है। हाँ। ने बोला पाणी आधा थोड़ा पी लिए और घर में छिड़क दिए। हाँ, भाई, ये बात कही थी कि नहीं? ठीक है जी, बात सही आ रही है। हाँ, ठीक है, ठीक है बाबा। पाणी पढ़ के दिया कुलदीप। दिया बाबा, ठीक है। तो बोला भाई, निकल के दारे जी। हो जाएगा आराम, हो जाएगा भाई, हो जाएगा आराम, हो जाएगा। हाँ। नू का नू सब ही। धोळा जिसा तो ने धोळा ही कर दिया। हाँ, हो रहा धोळा ही। धोळा बाणा पहन रखा है, धोळा ही कर दिया, पूछ ले। हो रहा धोळा ही, हो रहा। हैं? इसका कुलदीप नाम था। पाणी प्या दे भाई। कुलदीप। कुलदीप। आ रहा है। नाम था इसका। ये तो मेरी बात सुन ले कुलदीप। एक और पुरानी बात आई कुलदीप, इसकी बताऊंगा, फिर लेनदारी ते सबकी पाड़ दूंगा तने मेरा ना। हाँ, हाँ। एक जानवर मरा भाई। वो जानवर मरा था भाई। वो घर का जानवर होगा तो घर में मरो। मैं बाहर का तो काले चोर का मैं क्यों कहूंगा भाई, काले चोर का मरा था। वो जानवर घर का पता है, करना था, कोई ना मरा जानवर मरा। लाठ जाना था ना। अरे कौन था? नाट्या बाबा। हाथ धोआना तो ना। हाँ। ये क्या है? नाट्या बाबा, जानवर ना मरा। कौन था इधर? ठीक है, जानवर नहीं मरा। और मैं याद दुआऊं तो? दुआ बाबा यार, दुआ, दुआ, तो बता। दुआ बाबा, दुआ। यो आज की बात कोनी कुलदीप। हाँ, कै साल पुरानी बाबा, बताओ। इसका बाप जिया करता। एक भैंस मरी थी भाई। भैंस मरी थी आपके पिता के सामने, जब आपके पिताजी जीवित थे। ना, कोई मरी थी या नहीं मरी थी? ना मरी बाबा। ठीक है। ना मरी। कुलदीप। हाँ बाबा। की ध्यान से तेरा? बाबा को तेरे में ध्यान। मेरी बात सुन ले, नाटक है ना? हाँ। कम से कम कुलदीप मेरी बात सुन ले, 60 साल हो गई इस बात को। 60 साल की उम्र थी, 40, 45 साल का। कुलदीप, याद तो होनी चाहिए। सही बात है यो। बाबा, के कह भाई ते? के कह? 60 साल पुरानी बात है। आखिर में मेरा होगा वैसे। हाँ, करे जी, इसकी माँ बैठी। हाँ। गलत तो नहीं गई कुलदीप? ना, ना, ठीक। 60 साल की बताई भाई। बताई बाबा, बताई। हैं? 60 साल का मुझे क्या पता थी? तो आपका अपनी माता से पूछो, अब है तो कुलदीप। आज की तो हमारी यो छोरी बिना हुई है। तो माँ तो जो कह लग रही है, बुढ़िया नाच रही है। हम ऊपर कहते। वो कह रही, मेरा तो 60 साल की होगी तू। ये ना हो, ये तो जब वो नहीं है, कोई भैंस मरी थी ना। साल पूरे कोई होना, वो तो बता रहा है जी बात। गलत तो नहीं कही पंचायत? हाँ, सही बात है। हैं? पूरे साल तो कोई कह रहा है। मेरी बात सुन, गलत तो नहीं कही। मेरे आगे भैंस की आई भाई, ना मैंने कुत्ता कही, ना मैं मुर्गी कही, मेरे आगे भैंस की आई भाई। तो भैंस मरी है तो मरी है। भैंस। गलत तो नहीं कही पंचायत? मेरा तो भाई, मेरा तो आवर रहे हैं। सारे आज करना पता चल रहा है। ये कह के थारा कोई जानवर मरा था, नहीं मरा था, इस बात में। मैंने के कही कुलदीप, पहले कोई जानवर मरा, इसने कही मैंने ध्यान नहीं, मैंने भाई खुल के बता दी, भैंस मरी भाई। जानवर में तो वो आवा भैंस। उस जानवर मरा, वो मरा। ये भाई थारा नो, बेबनू तो कह नहीं सकते भाई, तब तुम सूर पालते हो तो बन कह जानवर सूर मरा थारा। ये भैंस जानवर, तुम भैंस पालो तो भैंस से मरेगी। तो वो मर गई, उसका क्या समाधान है, उससे क्या? ओ, ना, वो भी पूछेंगे। हट जा भाई। वो भी पूछेंगे। ये क्या भाई? बाबा लोग पूछ रहा है, वो मरी किस तरह, के आया, के ना, मेरी बात सुन ले कुलदीप, मैंने ये बूझा बताई है। हाँ। मैंने ये पुरानी बूझा बताई है, मैंने उन्हें कही समाधान। न्यू कहा करे, छोटी मोटी तो हर कोई दे दे, मैं तो जिब जाणू 20 साल की और 60 साल की दे, बूझा का मजा जिबे से। गलत तो नहीं? ना, ठीक है। बूझा का मजा तो पुरानी का है से, नहीं तो हर कोई दे दे से। बता दे। ना, ठीक है। ठीक है। बूझा का तो पुरानी का मजा आवे से। आगे बढ़ो बाबा, आगे बढ़ो। देखो, और भी बैठे बाबा, घणे बैठे हैं। और ना कुलदीप, सारी की बता के जाऊंगा तने बेरा। हाँ, ना, वो तो भी है। बूझा बूझा में सारी रात काट दी। हाँ। बीरबानी मर रही भाई घर कुनबे में। कोई मर रही बीरबानी भाई घर कुनबे में? हाँ बाबा, मर रही है। गलत तो नहीं कही भाई? ना, ठीक है। कितने दिन हो गए बीरबानी ने मरे? कई साल हो गए। कई साल कितने भाई? 20-25 साल हो गए। 25 साल। 25 साल की बताई भाई, बुझा बता दे। कुलदीप, 25 साल की बताई। बताई बाबा, बताई। ओहो, डट जाओ, डट जाओ, एक जगह मेरी बात सुनो, तमने तो एक जगह आम चाहिए छिलावड़। हाँ भाई, के नाम है तेरा? तेनू कहा करे, पहले एक पेटी चढ़ा कर। चढ़ के एकदम टाप करता हो तो बता दे। मैं खोल पीर के सारी बात बड़े ला दूंगा तोड़ पे। तोड़ पीर के बड़े ला दूंगा मैं सारी खोल। ठीक है, कुलदीप भी आया मैं। ठीक है, कर बात। बोल बोली साहब, बोल बोली साहब, बोल मोम जामे बाबा की, बोल काली कंठी माता, उतनी माता फुलंती की माता चुनाव की। जय हो, जय हो मेरे बाबा। भरगी कुलदीप इसकी बूझ? हाँ बाबा, 100 की 100 भरगी बाबा। हाँ भाई, भरगी की बूझ? हाँ। साची भरी से ना? हाँ। बाबा, एक और दुखिया आ रहा बाबा। बाबा, मनाना गाम से बाबा, और पिताजी का नाम है चंद्र सिंह, और लड़के का नाम है उसके विजय सिंह। विजय सिंह। हाँ बाबा, विजय सिंह की घर की बूझा चाहिए हमने। कोई जवान छोरा मर रहा है। भाई, खाना में जवाब दिए, कोई गुजर रहा है कि नहीं, जवान लड़का। ये बता कितने मर रहे हैं, ना को गलती बताई, किसका नाम बताऊं? नाम ना पूछ रहे हम तेरा। कई मर रहे हैं। कोई गुजर रहा है कि नहीं? कई मर रहे हैं। बाबा, मर रहे हैं कई। तो हाँ तो बोलेगा कि ना? हाँ, हाँ, चल ठीक है, ये बता दो जी। चल हाँ। ठीक से मतलब? हाँ। ठीक है, चल। भाई मेरी बात सुन, अरे देवता परेशान ना करे तू। एक तो देख ना, पता तो पूछा लेने तो ढंग कर ले। हाँ। कौन आ रहा? अपनी लेने। पर वो बताओ देवता कौन सा तेरे घर में छेद रहा है? कुलदीप, मेरी बात सुन ले। हाँ। एक दादे की औलाद होगी। हाँ वो। हैं? हाँ। क्या अलग अलग किसे बंदे को बता? ना, एक के दादा की औलाद से। अलग किसे के, एक किसे? एक किसे, एक किसे ना? हाँ। एक के तो बात ना होगी। हाँ। क्या लगा होगी? पापा मेरी बात सुन ले। चंद्र सिंह का लड़का से यो, ठीक है? और विजय नाम से बाबा, इसने अपने घर की बूझा चाहिए ना, और गांव का ठेका ना लिया ना, चाचा ताऊआ का। विजय की घर की बूझा लिया। ऐसी इसकी बात। बस। ये समस्या है। ये घर में के प्रॉब्लम से, के समस्या है? समस्या ना तो मन्ने खुद की आई। अच्छा। हाँ। हाँ, भाई, इसका नाम है दे। हाँ। ना तो कूदण की आई, ना किसी तकलीफ की आई। अरे, साची से गलत से। ठीक है। क्योंकि मैंने कही ना तो तकलीफ की आई, ना कूदण की आई, गलत तो नहीं कही। ना। हाँ, ठीक है। एक बीमारी से, ठीक है, जो आज तक पकड़ में नहीं आ रही। साची से गलत से। कौन सी बीमारी का नाम लोगे तो मेरा बीमारी बताऊंगा, पर नहीं बोल, साची से गलत से है। बात तो होगी, कोई दुखी से घर में, के ना से बीमारी है। हाँ। सहन है। हाँ, न्यू कह दो, हाँ, ये बीमारी है। हाँ, सही बात है। उसके पकड़ में नहीं आली, जिन्होंने कहना पकड़ ले ढंग से, तो पकड़ा नहीं। ये गलत से सही से। तब आपको बीमारी है के चीज नहीं बता दी। बीमारी बताओगे तो मैं तो बताऊंगा, सही है, गलत है, हाँ। ये बोलो। हाँ। कई बार घर में तो खुशबू आ जाए, कई बार बदबू आ जाए। घर में खुशबू बदबू आवे से या ना आती? हाँ ना में जवाब दो। हाँ। नहीं आती बाबा। इसकी बिसन आ रही पीछे। बिसन आ रही इसके घरा। घरा? क्या आ रही है? घरा से। ये कुछ ना आवे। फोन करके पूछ ले भाई, आवे से कि नहीं आती भाई? जगह मजा जी बोया करे भाई, सारे बैठे हो। अरे छोड़ उन बात ना यार, जो बात थोड़ी आ जाएगी बात। देख मेरी बात सुन ले। उसी वजह से तो भाई एक बात घुमा के लाऊंगा कुलदीप। ठीक है, ठीक है ना? इसकी बिसन आ रही है, वो जगह में जाके सवाल करा, जब सारे बैठे हो। किसी ने बेरा नहीं हो इसने, ये तो बाहर ही बाहर रहता होगा। ये 24 घंटे घर आया रहा है, तो तुम्हें बता दूं। हाँ? बाहर रह सब, बाहर रह सब। सुबह निकले और शाम ना पड़ा सब। कुलदीप, मेरी बात सुन ले। हाँ। ये भी जरा अपने मुंह कह दे, मैंने सुना नहीं कि बेटी के बारे में। हाँ। उसके तो अंदर होगी बीमारी। सै के नहीं? ये बीमारी होती। अंदरों की बीमारी, कुलदीप में सारी सभा बैठी सै। हाँ। बोल दूँ। ना, वो बताने की, पर्दे की बात। हाँ, बंधे रुमाल की बात है। ये बड़ा प्यार बेटी बैठी होगी, सारे प्रकार के आदमी बैठे सैं। वो तो बाद में बताएंगे। अंदरों की बीमारी सै। ठीक है। यो हाँ में ना में जवाब दे, है या ना? अंदरों की बीमारी सै, और वो पक्ति पक्ति जाण लाग रही सै। बता दे, ये बात है कि नहीं? हाँ, ठीक है। पक्ति पक्ति जाण लाग रही। हाँ, ठीक। ठीक है कुलदीप। हाँ, ठीक है। ये वो कुछ देख यार, मेरे मुंह से सुथरी लाग रही। हो गया, भगत जी, ठीक है। जिब वो आओगा ना, जो घुरड़ा माला के अंदर बता देगा पूरी कैसा है। ठीक है, माला बता दी। ठीक है। ठीक है। मैं कभी तकलीफ होवे, किसी को कुछ होवे, नहीं आई मेरा आगे, मैं झूठी आंखें कर दूँ। ठीक है। गलत तो नहीं? ठीक है। ठीक है। और बता कुलदीप आने दे। और कोई है भाई? हाँ भाई। और किसी ने कुछ लेनी है भाई? मैं कुछ सिला? ना बोलो। और किसी ने कुछ लेनी है? ना, मैं ना बोलता करके ना, मैं क्या ना लेनी बाबा, कान मकान हो गए। ना लेनी तो मेरी बात सुन कुलदीप। अच्छा बाबा, एक बात और थी। एक बात और थी, वो मैं फिर दोबारा अटका हूँ बाबा। और भाई? यो जो थान सिंह के जो करबट में है, हाँ। जो खजान सिंह भगत बनाया था, और इसके घर में बाबा मैंने एक बात बूझी थी। हाँ। आपने बता भी दी, पित्तल की भी, सेवादार की भी। पर बाबा वो पानी की, वो उस ढाल की नहीं बताई बाबा, वो ढाल किसकी हो सै? इननै भी ना बेरा बाबा, ये बेचारे जिसा देखे उसे करते आ रहे थे, इननै भी पता चल जाए फलाने की बात सुन ले। तो ध्यान हो जाए। ढाल सै मसाणी की। मसाणी की? हाँ। मीठी और फीकी। फीकी, मसाणी की ढाल सै। हर बारी दिया करता, हर बारी दिया करता। सुख शांति ताईं हर बारी दिया करता। किसी का कुछ बुखार भी हो जाता, फिर भी कह दिया करता। हाँ। और भी डाल दे। बता दे भाई। हाँ, ना, सही है। हैं? किसी को बुखार भी हो जाता, कहता डाल देते। सही है बात। और बता कुछ। हाँ, यही बात। ठीक है ना जी? हाँ, एक और रह पता चल गया। एक और रह गई। हाँ, वो तो वो खुद ही बोल। ढाल एक और रह गई। मीठी और फीकी बता दी दोनों। दोनों एक की मसाण की है चाहे। दोनों। हाँ। हाँ। मीठी और फीकी। और किसी में तकलीफ हो जाता, राख गेर के दे दिया करता था। हाँ। फीकी। हाँ। वही बात आ गई ना। बोलते हैं। हाँ। ठीक है। ठीक। उस दिन कहा, घणा छाणोगे, घणा गाधड़ा। अच्छा। ठीक है, कितनी लाइन खींचोगे, उतनी लकीर आओगी। बाबा मान गए बाबा। ठीक है, पीरी परभात का टाइम होता जा सै, पेटा भर का हो तो काम नहीं छोड़ो भाई। बाबा, एक बात और बूझनी थी। बोल, बोल। जो इनके घर में जो है, एक भगवा माना का कुछ दिखाई दे है ना, या ना दिखाई देता, इनका कुछ पड़ी है ध्यान में। कुलदीप, मेरी बात सुन। रूप एक, हाँ। ठीक है, नाम एक, रूप अनेक, बन जा सके। ये बावली सर सिंह बन माल बन जा और सारे काम बन जा सके। ठीक है ये बाबा। कहीं मने हाँ, समझ। भगवान में वाले जिंद यो बन जा, प्रेत यो बन जा। हाँ। सब कुत्ता एक मुझसे सर सिंह बावली ना तो सब नहीं, बच्चे आए हमारे। ठीक है। हाँ? मुर्गा किसका होता हमारे? ये मुर्गा किसका होता है इनका? वो दादाजी का। वो सारे को घर कुंड में डेग होया करता। पाँच में का मिट्टी डेग। हाँ, डेग होया करता, मैंने कह दी। हाँ। दादाजी का होया करता। वो घर कुंड में होया करता, इकट्ठे होके जुट। हाँ। फिर के आवाज आ रही? और मुर्गा बावली का ही? नहीं, ना। बावली। फिर मुर्गा किसका करे थे? तो चावलों में गेर के। मेरी बात सुन ले भाई। ठीक है, चावल में गेर के, हाँ। मुर्गा किसका करा करते? हाँ, हाँ, वो बात। दादा की गेल भी नहीं पड़ता। पला। हाँ, दादाजी के लिए भी एक और था। ठीक है। हम वही तो बात को पूछे। कौन था बाबा? हमने बेरा कोनी है ना। दादाजी की गलत है, कौन करता था? ये चीज रहेगी तो जिसका ठीक है, दादाजी के किसके के था? उसकी गेल एक बालक चाला करता। बालक बड़ा होना, हाँ, बर्बाद। दादाजी के लिए एक बालक था जोड़े में, गलत तो नहीं, बालक चाला करता। ठीक है, उसका वो होया करता। मुर्गा। 9-10 साल का बालक, देख बड़े कहने लगे। हाँ, इसमें दिख रहा है। तो आगे बात कुलदीप। हाँ। ठीक है, और बता भाई। वो सबने दिखे परिवार में। अब सारा दिखेगा, दादाजी के तो सबने दिखेगा वो। हाँ। तो थारा ही चलता है भाई, मेरी बात सुन। हाँ। बोला, वो तो थारा है तो सब बाहर कानी तो दिखेगा नहीं, वो घर कानी तो टक्कर मारेगा। एक दे तुम कदे करो तो डेढ़ इसकी। नहीं। नहीं करते ना, तो वो लेटता ए तो दिखे सै। भगवान का। हाँ। लेटता ए तो दिखे सै वो। उस दिन हो गया वो। मेरी बात सुन ले। कौन से दिन करो हम? कुलदीप, मेरी बात सुन ले। बेग खुशी में होया करे। हाँ। झूठ हो जब थारा खुशी हो जाए ना। कुलदीप, मेरी डट जा भाई, कुलदीप, डट जा भाई। वो साझे का होया करता, किसी चुन ले लिया, किसी पुन ले लिया। हाँ। जी, वो होया करता। हाँ। ठीक है? ठीक है। मेरी बात सुन ले, इन्हें परेत कटवाना हो तो उसी बता दे। ना, कटवाना बाबा। कटवाना है? हाँ। भगत सामान ला रहा भाई? ना। हाँ? ये सामान क्यों? ना, खुद ही ला रहा सै। ला रहा सै। हाँ। ये सामान। मैं तो बाबा हमने ना बेरा तो फिर ला रहा था। भगत ला रहा था भाई, बकंदर। अच्छा। बकंदर पे करवा दी इस चीज में, कटवा देंगे पहले। ठीक है। भगत जी, हमारा पूरा बेड़ा पार कर दिए, हम तेरे गुण गावेंगे। मेरी बात सुन ले कुलदीप, इसके घरां में, मेरी बात सुन ले, वो दूसरी है, चल सर। ठीक है, वो छोरे की चालान की बारी आएगी जब। हाँ, वो अलग बात है। बाबा, वो मान। हाँ, वो अलग बात है। और एक दुटका मैं कटवा दूंगा। हाँ, या प्रेत आले का। या कटवा दूंगा। ठीक है कुलदीप। कटवाओ भगत जी, हमारा सामान लेकर आ रहा। सामान लेकर तो कटवा देंगे जब। कटवाओ। कुलदीप, तड़की जो उतारा करवाओ ना। बाबा, तड़की कद? कि मांडे की वो करवाओ। ठीक है। दूजा कट काट। यो तो बाबा, ये नारसी पांडे की तो ये कढ़ाई होगी, क्या? कढ़ाई, कढ़ाई होके जा काट दूंगा और कुछ। ये कढ़ाई तो पहले काट देना बाबा। हाँ। फिर के, फिर क्या? सो बोल, सोड़ सिंह बावरी बोल पहले भाई। हाँ। हाँ, पहले उससे है बाबा, जो काम हो जा कोई बढ़िया। मैं उससे तो पूछ लूँ, कुलदीप के चावे वो? हाँ। हाँ, गलत तो नहीं? ना। अपनी तरफ तो बोले जाओ भाई। कुर्सी भी आने है, कुर्सी। बोल माता कपूरी पिता है महाराज की सैर सपीतम। बोल डाक नाम की चांदनी चौक की भी माता ऊपर में मसानी फुलम दे दी। पंचायत। ये बता रहा से की बात बनी नहीं। बाबा, सारी चीज भर गई। सारी सही, पेटा भर गया बाबा। हाँ? पेटा भर गया इनका। पेटा भर गया? हाँ। पेटा भर गया, भाई, ये डाल लेते अब तक तो। बाबा, ये अड़े यार, ऐसा मत्था टेक लो ना, था तो बार बार बताई जाएगी। पेटा भर गया तो जड़े आ जाते ये। जड़े आ जाते, पेटा भर गया सब। आ जाओ, आ जाओ, सारे आ जाओ। रखांगे राजे, वो बाबू का। वो बैठा। वो पड़ा। जल्दी आ। बाबू। देव। ले रहा देव ने ठा के। दे दिया, दे दिया, दे। चल, जल्दी कर। क्या के बुलाए के भाई? बाबा। हमने क्या, अपने आप ने ए, ले, आते की मैं। हम तो नहीं जाना कि मेरा कितने देवता इकट्ठे हो रहे, हमने के मेरा बाहर ही आ गया। हाँ। क्या के बुलाए तो भाई? बाबा। अपना में आप बुलाओ तो किसने बुलाया? बाबा, आपकी छत्र छाया हो। हाँ। तो तभी के मैं नाम रोशन होया करा। बाबा, जब आपकी छत्र छाया को लगा, सब के वहाँ दे रहे हैं। कुलदीप की कैसे बता दी कुछ? हाँ बाबा। बढ़ती नहीं? बढ़ती बाबा, देखे, आपके चरणों में हाथ जोड़ी से बाबा। वो जो बाप पिता सेवादार ने जो बताया था ना, हाँ, उस पर तू एग्री है कि नहीं, चलो बता दे। ये देखा ना, प्रेत ने। हाँ? के देगा बाबा? के लिया कुछ नहीं है किसी को। मारे ते जो बनेगा। बता बोल, मंजूर हो। बिल डालिया है बाबा। हाँ, बिल डालिए। हाँ? ले। भाई, मेरी बात सुन ले। थारा का सर मेरी बात सुन ले। हाँ। बिल डाल दे सके तो ये थारे पर अपने के बिल चला। तो ना पर कर ले। हाँ, वो अपने घर आके लगा, ये वाला। ठीक है, या कटवा दूँ। देख है। करना तो ना, करनी डाल देना पड़ेगा। करना है। बोल भाई, कुछ भी। है मंजूर। मंजूर हो। तो भाई जा देख, मना तो ना। ये भी हो रे। जोर से लगा ले। अरे कटता भाई जी। ये तो पीली पारा सू। फिर भी करता हूँ। ए भाई, ये बाबा, ये तो हम जो है, देख, थोड़ी सी रहम, नेक दिल। ऐसा है। हाँ, ना मत बाप दो। यो तो एक तो है पीरी पे, तो सुन, सीधा हो रहा है तो खराब हो रही। ठीक है। उसने मनाया तू, मनेगा ना तो फिर बिगड़ जाऊंगा, समर सिंह बाबा। सेवादार ने मनाया था, ठीक कर देता रहे, ठीक है। और ठीक कर देता रहे तो ये मन का आया था। ये भी इतना चाहिए, ठीक कर देता रहे में भाई मिंडा, ठीक है। पर ये इतना दे देगा, कट जाएगा वो, ठीक है। तब मिंडा दोगे या नहीं दोगे, न्यू बता दो। एक बार देना। हाँ, हाँ, एक बार, एक बार देना तो बार बार ना। थारा कोई लाग नहीं सही कोई चीज लाग नहीं भाई, मैं जिम्मेवार हूँ। थारा तो वो मीठे में रहोगे, यो तो भगत की ओर तो जागा। दे देंगे। हैं? दे दे बाबा। तड़के लूंगा। हैं? तड़के। हाँ, भगत ने बाबा, मेरी बात सुन ले। इतना व्यर्थ करोगे तो बाबा, इस साथ में करा दे, करेगा। जी, मेरी बात सुन ले। ये पकड़ी से ना वो चीज। मैं तो किसी ना किसी का खा के चालू हूँ। तो बाबा, मेरी बात सुन ले, जब हिसाब क्यों करा, जब बेचारे गरीब आदमी है बाबा। कुलदीप, मेरी बात सुन ले। टाइम दे दे। डट जा कुलदीप, इतना डंड और करो, इस घोड़े के सींचो जड़ा आगा। डंड इसके भी से। कढ़ाई बोतल की। कढ़ाई बोतल की नहीं, जड़ा आगा जो। अच्छा। आधे इस तरह वही। चल ठीक। मिंडे में। हाँ, दुआ दो। जो मैं सीधा करवाया ना, तो आने नहीं दूँ इसे। ना, दुआ दो। आधे मिंडे के इसके भी लागेंगे। हाँ, इसके पीछे लगा। हाँ, लगवाऊंगा। ना तो खोल दूंगा। ना, ना, ना। हाँ, तो ना करिए। चल ठीक है, बाबा, रात में सीधे बनता है। भगत जी, वो के नाम मिंडा देना पड़ेगा, कुत्ते को दे। वो एक ही बात है यार। वो आप करेगा भगत। एक ही बात। आधे रकम पैसे देगा भगत और आधे भाई वो उसकी है। क्योंकि सेवादार ने बना। बाबा, मैं बात कर लेता हूँ मैं। ठीक है, ठीक और है। बता भाई। मैं बाबा जी, ये पूछ रहे थे। चालू? हाँ, हाँ, बाबा, एक बात और। बाबा। हाँ भाई। भगत जी, वो बताओ क्या रखी है, के अरे डट जा महाराज। हो जा, हो जा। अरे वो भगत को भी बाबा, एक और दुखिया आया था तेरे घर पर। वो सेवादार से बात कर मेरे तरफ। हाँ, नहीं, मैंने केवल सेवादार ने भेज दिया था, तू मेरा वो जागा, वो ऐसे में अरे थान मकान हो। भाई, जल्दी करके ना। बहुत बड़ी। बोल कसम। बोल मोम जामे बाबा। बोल काली कंठी माता, माता चुड़ैल पंचाग्नि। हाँ, कुलदीप, के बात है? उनकी बात होगी। बाबा, बात होगी। एक दुखिया और आया तेरे दर पर, मनोली गांव का से, राकेश नाम से, और पिताजी का नाम करतार सिंह। बाबा, ना बूझा, वो बावरी बोला के भाई, सेवादार बूझा देनी आ जाए, उसका ले भाई। तो बाबा, कास्ट से इनकी पंडित। पंडित एक और आया था भाई। हाँ। हाँ भाई, तेरे खाड़े में आया था क्या? उसकी बूझा बताई थी। आड़े का ना होगा बाबा। पंडित आया था, उसकी बूझा भरी नहीं। क्या नाम है इसका? राकेश कुमार। राकेश कुमार, लाख का घर का बना दिया। बढ़ रहा बाबा, वो बेचारा है बाबा। ठीक है। कुलदीप, हारी बीमारी टूटा टूटा सारे का सारे। सारे में। सै के नहीं? सै भाई, मुंह तो हाँ भर भाई। ठीक है। हाँ, ना, कुलदीप, इतना कमावे, उससे डबल लाभ। वो बात है भाई। हाँ, बाबा। पैसा आता दिखे तो जाता नहीं दिखता। हाँ, वो है। कदे टाइम पे इसका नाम था। नाम था। गलत तो नहीं होती? हाँ। हाँ, बाबा। ठीक है। कोई जाग पड़ा करता हनुमान हनुमान का। गलत तो नहीं कही कुलदीप? हाँ, ठीक है बाबा। हाँ? हाँ। हनुमान का जाप भी पड़ा, बरत भी रहा। हाँ। हनुमान ने कुछ साथ नहीं दिया। गलत तो नहीं कही? सही कही बाबा। हनुमान ने के साथ दिया? कुलदीप, कई आगे पिंडदान करवाए। अच्छा। गलत तो नहीं कही? हाँ। अपने भी करिया आया। फिर रह के गया। रह के गया घर में। कि पिंडे दान कर दिए, कितने दान कर दिए तो रह के गया। आप इतना ना तो छोड़े और घर में खाली रह होगा। क्योंकि इसके घर में ये वाले के क्या भाई? हाँ, सर। गलत तो नहीं है? हाँ, ये दिक्कत है बाबा। पड़ी रह से खाटे। ये बात है भाई। आज दिमाग पे ले लो, पहले काम शुरू करो। गलत तो नहीं? हाँ, ठीक है। डॉक्टर भी जाके डॉक्टरी दवाई छे के छिकी है, ठीक है, सारी चीज छे के छिकी है। किसी ने पथरी बता दी, किसी ने पथरी बता दी। गलत बात है। पता तो है। पथरी तो हमारी तो मोटा भी वैसे भी परेशान है। हाँ, तो ठीक है भाई। हाँ, डॉक्टर के डॉक्टर बताओ। हाँ। क्योंकि ना खाया जाता ना पिया जाता। ठीक है, सुन्न पड़ी रह सै। गलत तो नहीं है? हाँ? ठीक करें। इसकी भी करें। कितने पिंडदान कितने दिन हो गए? कितने दिन हो गए पिंडदान? मैं तो जी सरकारी कोई साल हो गए। 10 साल हो गए। बड़े करता है। हाँ, बड़े करता है। 10 साल। हाँ, 10 साल हो गए। 10 साल। ये नाम किस नाम का है? मेरी कदम बदली है। क्या लिखते हैं साहब? मेरे क्या 22 साल हो गए। 22 साल तक जो दिन अगर सुक्के तिगड़ा नहीं खा लिया। गलत तो नहीं? और बता। ये बीमारी बाबा। बीमारी बताओ बाबा। जड़ तक तो कभी खा लियो। पेड़ की जड़ तक कुरेद दी, हाँ। लेकिन वो जड़ गिनी नहीं, जड़ गिनी नहीं। लेडीज की केस की बीमारी। दिखाई देती है भाई। लेडीज को दिखाई 150 टका भाई। भाई ना। इतना नहीं मेरा बाबा। वो ना बताती है। घर में कई बार सड़ान उठ जा सै। हाँ, सड़ान। ठीक है, कई बार गुलाब सुआ जा सै। आओ सर, आओ। सांप दिखे। सांप दिखे। उसके घर में जिंद। हाँ, कई बार खजाने दिख ले सर। हाँ, भाई। गलत तो नहीं कही? हाँ, इसके घर आज जिंद लाख अगर खाका बना दे, बेरे वीरान कर दी, 2.5 टक्के की बात है। वो जिंद ने कटवा ले जा, बीरबानी की दवाई नहीं खाने दूंगा, जा झूठा सेवादार। और बोल, ये दवाई नहीं खाने दूंगा। जय बाबा। ये दवाई नहीं खाने दूंगा भाई। जय बाबा। ठीक है, जिंद ने कटवा ले, जो कर पहले था उसने करवा दूंगा, तो धोखा पूछना छोड़ के जा। ठीक है। सामने ठा के बगा दी बात। मैं इंसान तेरी ओर से। जो आया कित्ते बाबा ने और बता दे ना। हैं? जिंद आया कित्ते? आया कित्ते? हाँ। चुराए तो आ रहा इसकी बीरबानी के गेल। एक बार भारत आई थी, पड़ गई थी खाट में। बता, बता, पंडित जी। हैं? अच्छा, सही, सही, गलत सै। गलत तो नहीं कही। अरे आना भाई, ये सब बात सच की हाँ भरी है भाई। हाँ, गलत। हैं? क्या भरी, क्या भरी हो? सच्ची बात है ना? ना, भाई, का बिल्कुल है, और बात नहीं कटका देगी। हाँ भाई। जो तुम्हें मेरा हो, हाँ भाई। कितना सवाल है, कुलदीप? मुझे तो पता नहीं, पड़ गई होगी, पर मेरे याद है। फिर वही बात आ गई ना, एक बार ये बात ये हुई ना, मेरा अपना तो काम हो रहा है, सारा सब हो गया। जिस बात का तने मेरा उसकी तो खबर है, उसकी तो खबर है। जिसकी ना, ना मेरा नट जा, जरूर जाएगा बाबा को। ना पता पड़ी, ना पड़ी। बेटा तो बड़ा बात का। वो बाहर का घूमता आई थी, तो आते जो ना खाट में बीमार हो गई थी वो। यो होया था, नहीं होया था। मैं तो बाहर ही रहूंगी। फिर कुलदीप को बराबर हूँ। बाहर रह, घर तो बाहर रह। पता नहीं तू ले चला जाऊँ, सांझ को फिर चला जाऊँ तो। तो घर में पता कितना बीमार ना दिखाई देती हो घर में। या काम करती नजर आवत ना। पता कि नहीं क्यों कहते मैं बीमार छूं, के छूं, मना से। हाँ, ना, मैं जवाब की मजी एक ना देती। बीमार तो है वो। सारा मुंह पे भी। ठीक है जी, हाँ, ठीक है बाबा। जिंद ने कटवा ले जा, तू पर पहले ही से कर दूंगा। ठीक है भाई। ठीक है कुलदीप, अच्छा चालू। हाँ। और किसी को तो बता दो। हमारा को मेहरबानी करो। बाबा, हाँ, एक बात और। आजा। काम करे हुआ होगा कि मुझे जरूर ले जाएगा। हाँ, हाँ, बाबा, पूरी सेवा ठाऊंगा तेरी। बाबा, एक बात और बोल रही, यो नरेश के कुलदीप, पहले से घोटे में थोड़ा सांस ले। एक मिनट बाबा, बस एक मिनट की बात है बाबा, माड़ी मेहर करियो। यो नरेश के घर में जो पिछण आ रही है बाबा, इसमें के अरे, ये गला खोल के आया था ये बात। अरे, इसने भेजने ला दिए, गला खोल के बात आया था। इसके घर आए, दोबारा करवाया जा तो करवाया जा। बाबा, मन्ने भी कुछ नजर आया था। मैंने क्या कह दी? अड़कार सी ले। हाँ, माई की अड़कार से। कौन सी माई की? हाँ, दुख में, सुख में की है, हैं? देखो बात। कौन सी माई की है बाबा? माई जो तो खूब लगा, इसे साथ दिया पहले बूझ के, हाँ, गलत से सही से माई बाबा, माई का कौन सी? बसानी। बसानी। आगे तो आगे बताया करती। अच्छा। बूझ ले। बताया करती के नहीं? फिर देख, बीरबानी ना बोलवा, कुलदीप देख। चल बीरबानी आगे बेटा। गया तू। ले लगवा ले ना एक बार हाथ पीछे, जो ऊपर में सो है। चल ठीक कर दिया। बोल वली साहब, बोल गदर साहब, बोल मोम जामे बाबा, बोल काली कंठी माता, उतनी माता, फुलमते की माता, चुनाव की पंचायत में राम। राम राम, राम। बाबा बात किया है, तेरा स्वागत कर रहे हैं। स्वागत किया। हाँ, ये तो मिल गया, इधर है बाबा। ये ताल की बात सोची के बेचारा के बोला, के बोला। पुलिस का बाबा, उन लोगों का ही है। एक बार थोड़ा पर्चा देखेंगे, फिर बाद में कपड़ा होगा। अच्छा, लेकिन हाँ, वो सामान जो लाए हैं। हाँ, वो अंदर ला था। हाँ, वो क्या नाम है इसका? नरेश। नरेश, जो बखंडर भगत ले ली। हाँ, ठीक है। ठीक है। ठीक है। या इसी जगह धर दिया, हाथ पर ना लाग किसी का। ठीक है। और लोटे की सेवा बता दी। ठीक है। और 11वें दिन कटवा ली भाई इसको। ठीक है। देख, अड़चन भी देगा यो। क्योंकि किसी चीज का कुलदीप, या तो टाइम दे दे सै, या कुछ मोल बादल दे, या तो मरे सै, या विराम कर दे सै। बाबा, फिर रोकथाम तो करोगे ना फिर? हाँ, रोकथाम करूँगा। पर 11 दिन तक एक दिन ऊपर मत करूँगा। ना। ठीक है? ठीक है। और बता, ठीक है। बस बाबा, ये तेरी तो तेरा मान सम्मान है बाबा, ये एक पगड़ी है तेरी, और एक छो, हैं? हाँ, तो कितने की माला? कितने की है रे? देख ले, 200 कम की होगी। 200 की, 200 की। 151 की। बाबा, एक पगड़ी लाए सारे, एक तेरे 151 की माला लाए। सब पगड़ी लगा दी, पगड़ी। गले में घाल ली, पगड़ी खोल कर। पहले पगड़ी बांध। पहले पगड़ी गले में घाल ले। पगड़ी बांध ली ना? ना आती बाबा, अड़की है ना, आती पगड़ी। 9 मीटर की है। बांध दे कोई ना, इसी बांध दे, इसी बांध दे। बांध दे एक बार, वो इसी बांध दे, इसी बांध दे भाई। सब राजी सो ना भाई? हाँ। सुख शांति में बंधवा रहे सो ना? हाँ, हाँ। है? खुश हो ना? हाँ, खुश है। ले बाबा, करिए बेड़ा पार। किसे ने तार दे भाई। ये झूठे हाथ होए हैं, ऊपर साल लगाया, हाँ, वो बता रहा हूँ। हाँ, हाँ, वो कह रहे हैं ना, बता रहे हैं। देख ले ऊपर। ऊपर ले लेते हैं। राजी सै ना भाई अगले? हाँ, राजी बाबा। ये तेरी पगड़ी, अरे 151 की माला बाबा, तेरा मान सम्मान है बाबा। ठीक है। और बाबा, यो रात जो है, रात जगाई है बाबा, इसने मंजूर करिए और करवाइए। मंजूर, मंजूर। ठीक है। मंजूर है ना ये बात? मंजूर है, मंजूर सभी। आज जो इन्हें बेचारा ने पेट पट्टी बांध कर बाबा का नाम लिया था और जो प्रसादा कराया था, ये प्रसाद ने मंजूर करिए और करवाइए। मंजूर करवा दी। मंजूर है ना? मंजूर करा दिया। ठीक है भाई, ठीक। करा दिया भाई मंजूर। ठीक है। अभी नेम टेम बता दे लोटे के। हाँ, नेम टेम बता देंगे बाबा। ठीक है। ये जिम्मेवारी तेरी है अड़े की। है ना, मेरी जिम्मेदारी सै। 11वें दिन कटवा ली भाई प्रेतन। दिन का तो कोई आगे पीछे फर्क नहीं, कोई सा ही दिन हो। कोई सा दिन हो, 11वें दिन, आज तक 11वें दिन। आज का दिन भी लगेगा। हैं? आज तो लोटा टेके तो आज का छोड़ के काल वाले दिन के लिए। ठीक। ठीक है। ठीक है भाई, लोटे की सेवा है थारी। ठीक है, कुलदीप बता दिया। अच्छा भाई, चालूं कुलदीप। ठीक है बाबा। अच्छा, अच्छा भाई, राजी राजी रहेंगे भाई। जय बाबा। जा भाई, मैं राजी, मेरा राम राजी, राजी राजी रहेंगे भाई। जा भाई, राजी राजी रहेंगे भाई। जय बाबा। जा भाई, राजी राजी रहेंगे भाई। जा भाई, राजी राजी रहेंगे। जा भाई, राजी राजी रहेंगे। हाथ तो रोक दो बाबा। जा भाई, राजी राजी रहेंगे। मनाऊंगा कुलदीप बावरी ने भी। हाँ। ठीक है। जा भाई, राजी राजी रहेंगे। बाबा का भी इसी पगड़ी बंधवाई, उसे नाम करवाऊंगा भाई। हाँ, पूरा पर्चा लगाना चाहिए। पूरा पर्चा लगाऊंगा भाई, जब चीज कटवाने की, जब 12 बार निकल कर दूंगा। जा भाई, कभी 12 बार निकल कर दूंगा। ठीक है। और बता भाई। और नरेश का भी देखिए। ठीक। मैंने कह दी ना, लोटा टिकवा दिए। हाँ। ठीक है, जा 12 बार निकल कर दूंगा। ठीक है बाबा। ठीक है, अच्छा भाई, चालूं। हाँ, साहब राजी है ना भाई? हाँ, साहब राजी। अच्छा भाई। ये भी चालू करने से पहले। ठीक है, बोल। हमने मनोली गांव की तरफ से पंडित जी को 201 रुपये का, 201 माला डालिए, माला डाल के स्वागत। जय हो। ये कुलदीप समैया मित्राऊ से, इनकी मलोली गांव से, आपका नाम क्या? नरेश जी ने स्वागत किया। जय बाबा की। ये जाटी गांव से बबलू जी, इनका नरेश जी ने स्वागत किया। ये कौन सा गांव है? इंदुरला से, हिरण कूदना से नरेश जी ने इसका स्वागत करा। और आज एक